बिनु सतसंग न हरि कथा, तेहि बिन मोह न भाग। मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग। राम नाम मनि दीप धरु, जीह दे हरि द्वार। तुलसी भीतर बाहिरु, जो चाहसि उजियार। लखन सिया रामचंद्र की जय। परम सम्माननीय, परम आदरणीय प्रभु सच्चिदानंद राघव, मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री रामचंद्र जी के अमृतमय कथा भजन के सुनैया मोर सीजी चंदू यूट्यूब के समस्त परिवार, फैमिली मन ला मैं सीजी चंदू सादर हाथ जोड़ के प्रणाम करत हंव। बड़ दिन बाद भगवान के आज कृपा होहे भैया, बहुत दिन बाद प्रभु श्री रामचंद्र जी के कृपा होहे के आज आप मन के लिए प्रभु के अमृतमय कथा भजन लाए हंव। त भैया हो, दीदी हो, विलंब के लिए माफी चाहिहंव। कार्यक्रम की वजह से मैं वीडियो नहीं ला पात रहे हूँ, लेकिन आगे से आप मन के लिए बहुत सुंदर सुंदर प्रभु के अमृतमय कथा भजन यूट्यूब चैनल में आत रही भैया हो, दीदी हो, त देखे बर झन भुलाहा। त संगवारी हो, आज बहुत सुंदर प्रभु के कृपा होहे, आप मन के लिए सुंदर भजन कीर्तन लाए हंव, त सुन के जाहा और हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहा। जब तक भगवान के कृपा नहीं होवय, तब तक के प्रभु के भक्ति ला गाय के सौभाग्य प्राप्त नहीं होवय। आओ, बड़ सुंदर आज सौभाग्य मिले हे, त अपन तन मन धन ला प्रभु के भक्ति म पिरो दी और प्रभु के भक्ति के गुणगान करी। त आओ, सुंदर आनंद लेथन आज के हमर बढ़िया भजन कीर्तन के। त एक बार जोरों से जयकारा लगाते हुए बोलना है, प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। आओ भैया हो, आओ दीदी हो, सुंदर प्रभु के भजन कीर्तन के आनंद लेथन। प्रभु राम ला हृदय म बसा ले जी, भक्ति लगा ले जी, श्वास म समा ले जी प्रभु राम ला। प्रभु राम ला हृदय म बसा ले जी, भक्ति लगा ले जी, श्वास म समा ले जी प्रभु राम ला। जिनगी ला प्रभु के नाम करा दे, प्रभु के भक्ति म मन ला लगा ले। जिनगी ला प्रभु के नाम करा दे, प्रभु के भक्ति म मन ला लगा ले। हो जाही तोर बेड़ा पार जी। प्रभु राम ला, प्रभु राम ला हृदय म बसा ले जी, भक्ति लगा ले जी, श्वास म समा ले जी मोरे राम ला। जय हो। जब ले आए हस ए दुनिया म, गाए नहीं तैं प्रभु भजन ला। माया मोह म भुला के भैया, भुला गे हस तैं हरि भजन ला। जब ले आए हस ए दुनिया म, गाए नहीं तैं प्रभु भजन ला। माया मोह म फंस के भैया, भुला गे हस तैं हरि भजन ला। जिनगी ला प्रभु के नाम करा दे, प्रभु के भक्ति म मन ला लगा ले। जिनगी ला प्रभु के नाम करा दे, प्रभु के भक्ति म मन ला लगा ले। हो जाही तोर बेड़ा पार जी। मोरे राम ला, मोरे राम ला हृदय म बसा ले जी, श्वास म समा ले जी, भक्ति लगा ले जी मोरे राम ला। प्रभु राम ला श्वास म समा ले जी, भक्ति म बांध ले जी, श्वास म समा ले जी मोरे राम ला। प्रभु राम। राम ला, मोरे राम ला। प्रेम से बोलो मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री रामचंद्र की जय। प्रेम से बोलो लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। राम नाम के लेत ही सकल पाप कट जाय, जैसे रवि के उदय से अंधकार मिट जाय। लखन सिया रामचंद्र की जय। अखिल ब्रह्मांड नायक सच्चिदानंद राघव राघवेंद्र सरकार प्रभु श्री रामचंद्र जी के अमृतमय कथा भजन के सुनइया जम्मो भाई बहिनी, लइका सियान, दीदी मन ला मानसरोवर मानस मंडली सीजी चंदू यूट्यूब फैमिली के तरफ से सादर सादर चरण छू के प्रणाम जाथे। दीदी हो, भैया हो, स्वीकार करहो। बड़ दिन बाद आप मन के लिए वीडियो लाए हंव। बहुत दिन बाद प्रभु के कृपा होइसे कि आप मन के लिए सुंदर जौन हे अमृत कथा भजन कहे के सौभाग्य मिलिसे। ए सौभाग्य भैया बार बार नहीं मिले, हर दिन नहीं मिले। आओ प्रभु के सुंदर कृपा होहे त आज अपन जिंदगी ला हमन साकार बनाई, अउ प्रभु के भक्ति लगाई, अउ प्रभु के कथा ला सुनी अउ मन लगाई। ए मानुष तन ला बहुत ही अनमोल बताहे भैया हो। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज जौन हे, ए भव सागर ले पार जाए बर श्री रामचरित मानस जइसे महान ग्रंथ के रचना करे हे। ए भव रूपी सागर ले यदि हमला पार जाना हे, त प्रभु के कथा भजन ही अउ नाम ही हा सार हे, बाकी सब जौन हे व्यर्थ हे, बेकार हे। तब भगवान के कथा लगाओ, भगवान के भक्ति मन ला लगाओ। मानुष तन अनमोल है, मिलई न दूजे बार। पाका फल जो गिर गया, बहुरी ना लागे डार। कहे जाथे, हजारों जन्म के, हजारों जन्म के कोई अच्छा कर्म करे रहिबे, अच्छा पुण्य करे रहिबे, त मानुष तन के प्राप्ति होथे भैया हो। अइसे बाबा गोस्वामी तुलसीदास जौन हे बताथे, अउ वेद शास्त्र म सब लिखे गे हे कि अच्छा कर्म करबे त मानुष तन के जौन हे प्राप्ति होथे। त ए मानुष तन बहुत ही अनमोल हे, दुर्लभ हे। ए मानुष तन ला प्राप्त करे बर बड़े-बड़े ऋषि मुनि देवता धामी मन घला तरसथे भैया हो। त हमला भगवान ए मानुष तन ला दे हे, त भगवान के भक्ति लगाए बर दे हे, भगवान के ओखर भजन लगाए बर दे हे, अच्छा मार्ग म चले बर दे हे। त एला अपन जीवन ला साकार बनाना चाहिए, न कि हमला बेकार बनाना चाहिए। त भगवान के भक्ति में जरूर मन लगाना चाहिए अउ भगवान के कथा ला जरूर गाना चाहिए। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। संगवारी हो, आप मन ला हमर भजन कीर्तन कैसे लगिस, नीचे कमेंट करके जरूर बताहा। अउ किसी भी प्रकार के नवधा रामायण, जस जगराता करवाना चाहत हव, त डिस्क्रिप्शन में मोर नंबर दिए हे, वहां से आप हमला संपर्क कर सकत हव अउ एक बार सेवा के अवसर जरूर दे सकत हव। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय।